जी नमस्कार, कैसन बानी रउआ सब। उम्मीद करता नहीं कि अच्छा हो कब। अपन धुरंधर भैया अपन पुरानका चाल पा गइल बड़न माने दिखा देलन कि हम कितना में बानी। भले पड़ल होखो लाखों एथी के लोड, लेकिन दिखा देले बड़न चाल अपन। और रउआ के हम बता दी कि अपन चाल चलला से बाव नहीं खन जात। आज एगो वीआर कंपनी से ही करे वो गाना आई रहा डबल खिड़की, जौन के रउआ सब सुनले होकम, जौन के अच्छा खासा व्यूज भी रहा गाना पर। लेकिन उ गाना के आज खुद के अपने से ब्लॉक कर देलो। स्क्रीनशॉट है लगा देनी, देखो लो का लिखल बा अपलोडर हैज मेड दिस वीडियो। माने ये कंट्री खातिर अपलोडर जौन बा उ अलाउ नहीं करत कि तू एजा वीडियो देखो, ठीक बा। चाहे ये लो वर्ल्ड वाइड ब्लॉक करा देलो, जहां से ब्लॉक करा देलो, लेकिन ई दिखावता कि अपलोडर कइले बा, ठीक बा। आ रियल स्ट्राइक का होला, जौन असली स्ट्राइक मारल जाला ओकरो तरह लो कहे दे कंपैरिजन में स्क्रीनशॉट लगा देतनी। इहो देखलो, इहो स्क्रीनशॉट तू लो देखलो, आ एमे देखलो का लिखल बा। एमे अपलोडर के दूर दूर तक कहीं ना नहीं काहे से कि ई रियल स्ट्राइक आ दोसर के उम्र ले बा। आ हई जौन बा ई अपना से ब्लॉक करावल गइल बा। जब अमूमन चैनल भैया जब सीएमएस से जुड़ेला नु तो ओमे बहुत सारा ऑप्शन मिलेला, ऑडियो फिंगर प्रिंटिंग के बहुत सारा ऑप्शन मिलेला। तो वही में एगो ऑप्शन मिलेला, देखो हमनी का चैनल चलावनी सन त ई कुली चैनल सीएमएस से जुड़ल बा तो मिली। अगर नया कोनो चैनल बा जौन के सीएमएस से कोनो रिश्ता नहीं है तो ओमे ना मिली वाईटी स्टूडियो। लेकिन वही वाईटी स्टूडियो में अगर सीएमएस से जुड़ल बा तो राइट मैनेजमेंट के एगो सिस्टम मिलेला। आ ओही जा ऑप्शन देला कि कौना कौना कंट्री में तारा अपना वीडियो के दिखावे के बा, आ कौना कौना कंट्री में नहीं के दिखावे के। तो ई लोग का कइले बोले ओ जिका से कंट्री या ब्लॉक कर देले बोले। अब यूट्यूब तो इनकरा लोग खानी झूठ बोलेला ना, इनकरा लोग खानी एथी करेला ना। अब यूट्यूब सीधे सीधे अगर ग्लोबल म्यूजिक जॉनसन मरले रही तो उड़ैले रही तो पर दोसर कुछ लिखे, ओइ पर कुछ और ही नाम लिखल रही। चाहे कहल गए कि हिंकरा से ये गाना से तारा ये गाना से हिंकरा इशू बा, यही से ही उड़वा देले बड़न तार गाना। तो ई सीधे सीधे कहता अपलोडर, एकर मतलब वीआर कंपनी के जो ओनर बा उहे न कुछ कइले होई। अब आके यही पर तू कह कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन हमर गाना मार के स्ट्राइक का डिलीट करा देलस, तो ग्लोबल म्यूजिक जंक्शन के कैसन लागी भैया? सही बुझाता रहनु जे मैं भोजपुरी के लोग जितना लोग बा सारा लोग अनपढ़े गवार बा, उनका कुछ नहीं के बुझा। एगो तो अनपढ़ गवार तो इतना पढ़ाई के बात कर लसन, कोनो कहेला कि हम इंजीनियर हई या दुका हई, आके यूट्यूब पर बकत रसन ऐसन पहले पढ़ लसन कि लिखल का बा। अरे हमारे धुरंधर भैया पे कितना नजर लग गया है, हमारे धुरंधर भैया का गाना ये सब होता व्यूज खाती। अबे हमनी के वीडियो बना दे सन, बहुत लोग अबे वीडियो बनाई कि इनकर गाना ब्लॉक हो गई। अब बना दे, अब जे नइखे जानत उ कोई का गाना ब्लॉक हो गई, चलबे देखी व्यूज ऊपर। अबे थोड़ा देर के बाद गाना चालू हो जाई ना, जना होई अपने से कइले बोलो तो चालू होबे करी, अपने से कइले बोलो। बाकी रहुआ सब का सोचतानी कमेंट करके जरूर बताई। चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, लाइक करी। मिलता नहीं अगला वीडियो में।